नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत करत हँव मैं हा, रात के 8 बजने वाला है, मतलब अभी 7:30 हो चुके हैं संगवारी हो, तब मैं ब्लॉग के शुरुआत करत हँव। और अभी रात के समय में हमन ह लगावत हन, देखो पेंट बॉर्डर में एती ल माँ लगा है, देखो ओतका लग गए संगवारी हो। और अभी आगे के प्रोसेस मोर जिम्मेदारी में लगने वाला है। तो कौन कौन मन अइसने रात के लगाथव पेंट वाला, आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। और काकर काकर घर में दिवाली के पूरा साफ सफाई कंप्लीट हो गई, येला भी बताहू। हमन के ये पेंट वेंट लगाए के कारोबार, यही काम बचे हुए हैं। और ऐसे क्यों देख रहा है आप मेरे को, मेरे समझ में नहीं आ रहा डैडी। तो देखिए कुछ इस प्रकार लगाते हैं इसको। ये देखिए। ना, हमर परछी के ला लगाए के बाद अभी मैं रूम में आ चुके हँव लगाए बर। तो देखो, अभी स्टार्ट भी कर चुके हँव संगवारी हो। ये रूम ला पूरा आज लगाना है और वो दूसरा वाला रूम ला भी लगाना है। तो आज ही लगाहूँ संगवारी दोनों ला, अब ज़्यादा दिन रखना भी वो नहीं है। और हमन जब छोटे छोटे रहन संगवारी हो, तो मम्मी लगावे ना, तो हमेशा रात के समय में ही लगावे, काबर कि हमन ह दिन मान तो पचर पचर फोन दी, ऐसे भी रात के ही लगावत रहिस, और रात के ही लगाना अच्छा लगथे। सीधा लगा दे और चुपचाप सुत जाओ, ककरो से खुंदावे नहीं खाए, मस्त सुखा लेथे, है ना। अच्छा सोच हरे ना हमन के, कमेंट करके बताओ। और हाँ संगवारी हो, अभी हमन ह ना, मैं भी जस्ट फरा बना रहे हूँ, तो फरा और टमाटर की चटनी खा चुके हैं संगवारी हो हमन, तो मैं ओकर वीडियो नहीं बना पाया, तो नहीं दिखाया हँव संगवारी हो, लेकिन हमन खाए हन अभी फरा और टमाटर की चटनी पीसे वाला। तो आप में से कौन कौन ला पसंद है, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो फटाफट पहले ये रूम ला कर लेते हैं, फिर मिलते हैं दूसरा रूम में, ठीक है। ये देखो, ये टीवी वाला रूम हरे, और अब ये ला करे के बाद वहाँ ला करबो, तो मिलहूँ आप मन से। संगवारी हो, फाइनली वो फर्स्ट वाला रूम कंप्लीट हो चुके हैं। अब मैं ये दूसरा रूम में आ गया हूँ संगवारी हो। देखो, ये दे भगवान वाला रूम में। तो अभी मैं मेर ले स्टार्ट करने वाला हूँ लगाए के पेंट संगवारी हो। तो फिर आज एला कंप्लीट करना है अभी, फिर एला कंप्लीट, ये रूम बस ला कंप्लीट करना और पर्ची के थोड़ा से बचे, ओला कल कर लूँ संगवारी हो। फिर एला कंप्लीट करके बाद हमन खाबो खाना। तो चलो एला फटाफट कंप्लीट लगा लेथन, फिर आप मन से मिलथन, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली पेंट लग गई है रूम में। ये देखो, पूरा लगा रहे रूम भर में। और इतनी देखो, और अभी टाइम हो चुके हैं रात के 9:30। और ये मन देखो, महारानी विक्टोरिया मन मस्त आराम से बैठ के देखत हे मैं काम करत हूँ। मोर कनिहा कनिहा पिरा गे दादा, बैठे बैठे करेंगे। एला एकदम ऐसी ऐसे, तब वो बिक्कट गारी देथे मोला यहाँ। दिन में 10 घाव गारी नहीं देवत होही, तो ये मोर महतारी ना होय। काम नहीं करत थी, अब काम करता हूँ तो, ए पापा, एती आ। मैं काम करता हूँ कि नहीं करा पापा? तब वो गारी देथे ना गो। बड़ गारी खाथन संगवारी। अभी अब हमन भात खाने वाला हन, तो आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन। अच्छा लगिस तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो, ज़्यादा होही ता। ज़्यादा से ज़्यादा लाइक करो संगवारी हो, चैनल में सब्सक्राइब करो, वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कर दो फुल जमा के। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, शुभ रात्रि।